मगहिया भाई बहिन के हुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी गुजरात में कैलन रोड शो, जनसभा के भी संबोधित कैलका। वो जनसभा के संबोधित करैत एक जगह कहलन कि पाकिस्तान रोटी खाए न तो गोली ले हम ही तैयार। जस्टिस विपुल एम पंचोल बनतन पटना हाई कोर्ट के मुख्य न्यायाधीश। कोरोना बिहार में भी दे देलक दस्तक, अस्पताल के कैल गेल है अलर्ट। देश में कोरोना के अबले 1000 से ऊपरे मरीज भेटैलन है। तेज प्रताप के पत्नी ऐश्वर्या लालू परिवार से पूछलक कि आखिर उनका कसूर का हल। विवाद के बीच लालू के पूरा परिवार कोलकाता ले रवाना हो गए। जयपुर के डिलीवरी फैक्ट्री भी सेफ्टी टैंक में उतरल, 4 मजदूर के हो गए मौत त 2 गो हथन गंभीर। पंचकूला में देहरादून निवासी गाड़ी में पूरा परिवार कैलन आत्महत्या, मरे वाला के संख्या 7 बतावल जा रहा है। ये सभी लोग बाबा बागेश्वर के प्रवचन सुने गए हल। अफ्रीका के गिन्नी में दौड़त बिहार मढ़ौरा में बनल रेल इंजन वाला रेल। अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप रूसी राष्ट्रपति पुतिन के कैलन है बुराई। तुर्की से व्यापार ठप होवे से अपन देश में सेव आउ मार्बल के कीमत बढ़ सका है। रूस यूक्रेन 1000 सैनिक के कैलन अदला बदली, सबे सैनिक बंदी हलन। एकर बावजूद रूस यूक्रेन पर कैलक है हमला। हिजबुल्ला इजराइल के दिलक है चेतावनी। पोलैंड में 1 जून के करावल जाए राष्ट्रपति चुनाव। घंटा भर के बारिश से गया जी के नगर निगम के पोल एकदम से खुल गए। ढेर जगह तो ऐसा होल कि लइकन ओकरा में तैराकी करे लगला। कल वट सावित्री पूजा के दिन डोभी के केसापी गांव में एगो मेहरारू अपन मर्द के जहर दे के मार दिलक। लातेहार में गया के नामी नक्सली मनीष यादव के पुलिस मार गिरौलक। आओ अब कुछ खेल के समाचार। आईपीएल में पंजाब मुंबई के हरा के टॉप में जगह बना लिया। तेजस्वी 25 मीटर पिस्टल में स्वर्णिम पर साधलन निशाना। थाईलैंड में गोल्ड मेडल जीतलन शेरघाटी के मोहम्मद विल्दान। एशियाई चैंपियनशिप अरसे। जहां तक मौसम का सवाल है, मौसम विभाग सूचना देता है कि कहूं कहूं पानी बरस सका है। चल चली एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।